खुशी रहा ममा। अउ सुना भांचा, का हाल चाल जी, का चलत जी? कोरोना चलत ममा अभी तो। भांचा, कहाँ हे दीदी ह गा? हाँ, दीदी कहाँ हे? घरे में हे ममा। अभी तो कोरोना चलत त सरकार कहूँ आना जाना नइ हे कहिके मना करे हे, तेकर सेती लगाए रहेंव भांचा। कहाँ हे दीदी ह, का करत हे? थोकन गोठिया लेतेंव कहत रहेंव भांचा। अरे मरवाबे का ददा तहूँ गो। कइसे जी? अरे एला सरकार ह नइ मना करे गा, एला गाँव के सियान मन करे, सरपंच पंच जेन भी हे ना, मुखिया उखिया तेन मन। अरे हमर डहर तो हाँका परे हे भांचा। हाँका त हमरो डहर परे हे गा, फेर सरकार के एमा कोई आदेश नइ मालूम। तोर गोठ ल घरिया के धर भांचा, का हे बिना सरकार के मना करे कइसे अइसना सब गाँव वाले मन कर दिही जी, तहीं बता ना। अरे सरकार ह नियम कानून में चलथे ममा। अबे पोरा तिहार म सेल्फी लेवत रहिस, सब भीड़ म नाचत रहिस हे, हम देखेन जी, अइसे बात नइ भांचा। त का होगे? सैनिटाइजर अउ मास्क त लगाए रहिस ना गा? हाँ, हाँ, उहू ल देखेन, सेल्फी लेके बेरा कइसे मुँह ल खोलत रहिस तेन ल भांचा, गऊ ईमान तैं कइसे किथस भांचा? तैं फूल वाला अस तेकर सेती अइसे गोठियात हस गा। भांचा ना मैं हाथ वाले हँव ना फूल वाले हँव, मैं जेन सही बात हे तेन ल बतात हँव, मैं त किसान आदमी हँव भांचा, हाँ, मैं साफ बता दे हँव गऊ ईमान। कइसे फोन करेस तेला बता ममा। फोन करे रहेंव कि तैं दीदी बर ना लुगरा ले देबे ओकर मनपसंद, अउ मैं तोला गूगल पे कर दूहूँ भांचा। अरे अइसे का? हाँ ठीक हे। एक काम अउ कर देबे भांचा, रईपुर ले ना गढ़कलेवा ले ठेठरी खोलमी ले आबे एक एक पाव, अपन देख के ना हिसाब से मैं पइसा तोला मैं उहें कर दूहूँ, पेटीएम कर दूहूँ, कोई दिक्कत नइ हे। अरे वाह, का बात हे ममा, भारी एडवांस हो गेस गा। अइसे बात नइ हे भांचा, ले रखत हँव। काहे तोर मामी ला भी ब्यूटी पार्लर जाना हे ना, वो काली वो फोन में बात करत हँव, ओकर भाई ओकर दाई करा ना, तेकर सेती भांचा लेगत हँव। हैं? मैं घामे में खड़े रहेंव अभी, चल ले भांचा पछिना गे, जात हँव। हैं? अच्छा, अच्छा, ले चल, ठीक हे, ठीक हे, ठीक हे। हाँ ममा, हाँ। पाँव परत हँव बेईमान। खुशी रह, खुशी रह। ठीक। संगवारी हो, आज के वीडियो कइसे लगिस कमेंट भर करके बता दुहू। अतका बेर ले देखे हो, आप मन लाइक मत करहू तभो कोई बात नहीं, सब्सक्राइब नहीं करहू तभो कोई बात नहीं, मोर फेसबुक पेज में देखत हू त फॉलो नहीं करहू, पेज ला लाइक नहीं करहू तभो कोई बात नहीं, लेकिन अतका बेर ले देखे हो ओकरे बर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। फेर मिलबो नवा वीडियो के साथ, अभी बर राम राम।